अच्छा सुना अरे हमारा जवानी के कहानी बड़ी यार बा कौना रंगा तार के हो छुए के जोगार बा जो मन चाहो तारे सुन लेते कोई बहना एहे बबुआ के खुश करके जाई बहना दयारा में दोबारा फिर वही बहना अच्छा दयारा में दोबारा फिर वही बहना एहे बबुआ के खुश करके जाई बहना दयारा में दोबारा फिर वही बहना। म्यूजिक बाय आर्या शर्मा आधा जो हिरान के है आधा बबुआन के तो जाए दी अरे ऐसे जल बोला कौन बात के निशाबा तोहरा में ये जान सब जात के हिस्सा बा। खाली देखे के देख छुए कोई देना बुझले एहे बबुआ के खुश करके जाई बहना दयारा में दोबारा फिर वही बहना अच्छा हो दयारा में दोबारा फिर वही बहना एहे बबुआ के खुश करके जाई बहना दयारा में दोबारा फिर वही बहना। अरे टेंशन मत ले संजय पिसई दे जवानी के लाहौर में तोहरा खातिर मार होला बलिया बकसर में। तो एहू जब कंफ्यूजने लगता अच्छा